বেলুদি গলা কুহু কুহু টানে কুইলি ডাকিলা নীলি ডাকিলা এ মকর এ বউল গাদি জিমাল আস কেতে হেউথিস লাড় কেল কেতে হেউছ বেশ কাଣା করুতিস সজনীল কাଣା করুতিস সজনীল কাଣା করুতিস সজনীল কাଣା করুতিস সকাল পাই করে পাহাড়িয়া হেলা বেলুদি গোলা সকাল পাই করে পাহাড়িয়া হেলা বেলুদি গোলা গতরে কুহু কুহু টানে কুইলি ডাকিলা কুইলি ডাকিলা কুইলি ডাকিলা মকর এ বউল গাদি জিমাল আস কেতে হেউথিস কাଣା করুতিস সজনীল কাଣା করুতিস তো মা ঘরে অছুল জ্যাকেট এনে ছুয়া ছুয়া মা ঘরে কেতে খেল খেলুছো হ্যালো ঘুরে যাইছি খেলুতে লাগার কুলি কিয়া বুঝলু জাগারি শাশু ঘর গলে সাঙ্গ সবু কথা জিমা ভুলি সবু কথা জিমা ভুলি সবু কথা ভুলি সবু কথা চমৎকার দুলি ঘরা বড় করিয়া বেশ কেতে খেলুছিলা গার খুলি মনে হইয়া রস কাଣା করুতিস সজনীল কাଣା করুতিস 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 চলো জিমা চলো এটা আগে দেখো আমি इसका भी नहीं मारवा ए দেখে बुहारा सुनी पाले तो खाना एक बार खाना के देखो होतेलो এটা আগে দেখো আমি গানি মারवा পাইলো পুষ্প দেয়ারে পৌঁছি আসলো দেখি পারছ নবীন যা দিদি এটা পিনে দাও হ্যালো চলো জিবা চলো পাইলো কেতে ফুল মানে ফুটিছিল ভ্রমর মানে গুণ গুণ শব্দরে ফুলার হচ্ছে মুছাল গেল চলো যাবা চলো বিশাল সবুয়ার লোক কোনা বলছু বলছি এ মা গো মানে
पाखा बोल के जा बोल के देखन तो सरकार बोलु छंजे ना तो यूट्यूब रे मागला देबे ले गलानी आसो काय रे एही मधुबने फूल फुटी दिसे सुनार मकर दिसे सुनार फूल फुटी थिले तोलिबाकु सरोधा मोर फूल फुटी थिले तोलिबाकु सरोधा मोर एही मधुबने फूल फुटी दिसे सुनार मकर दिसे सुनार फूल फुटी थिले तोलिबाकु सरोधा मोर फूल फुटी थिले जुई जाई मालाती कृष्ण चूड़ा सेवती जुई जाई मालाती कृष्ण चूड़ा सेवती सूरजमुखी कोनियर किया फूल सूरजमुखी कोनियर किया फूल तुमी बाकुनी आसे गमर मकर आसे गमर फुटी दिले तोरी बाकु तोरो धामर फूल फुटी दिले तोरी बाकु तोरो धामर चलो जीवा सदानी मन ने उचकी चलो जीवा सदानी मन ने उचकी कृष्ण बाबू छोटा परी की जानी बाबू गुंती रखी अच्छी मुही फूला मकर फूल तिले तोली बाकु तोरो धामर फूल फुटी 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 तिले तोली बाकु तोरो धामर হইলো হইলো কিয়া সন্তানের উপাসনা কেরে মূর্খ রাক্ষস কাইকি আমরা ফলঞ্জন চালি আসিছু চালি যাই ঠারু হে সন্তানের উপাসী মোর নাম শুনিলে এই তিনি ভুবন কম্পমান হয়ে উঠে সাত মাইক পাতাল মু হচ্ছে পশ্চিমাঞ্চলের রাজা ভৈমাসুর ততে লজ্জা লাগে এপরি সুন্দরী কইকি মোর পশ্চিমাঞ্চলরে তাকু রানী সজাই দেবি আলো আ এ কোন কইছো মূর্খ আলো এ সুন্দরী রূপসী যদি ব্যাঘ্র মাংস পাইলে তাকু সহজরে কোন ছাড়ি দিয়ে তাকু চবেই চবেই খাই যায় লোক চালি যাও মূর্খ আশা সুন্দরী দেখুন হজিরে পশ্চিমাঞ্চল উদ্যান সে পশ্চিমাঞ্চল ভৈমাসুর কোণ কলা আজ্ঞা সে মর্কতা মন্দির ঝিওকে আজ্ঞা চোরি করে নিয়ে যাচ্ছে আজ্ঞা দেখুন হজিরে অসুর মানে কোণ কোণ করতে না পর ঝিওকে দেখিলে অপহরণ করতে হজুরে হে মোর বিদ্যান মন্ডলী লক্ষ্য দেবে এইপরি ভাবে ভুল কাম কেবে করবনি আজ্ঞা মানে কথারে অছি আরে ভাল কাম করি দিনে বঞ্চি ছিলে যুগে বঞ্চি ছিলা পড়ি এ মন্দ কাম করে যুগে বঞ্চি ছিলে মরিবা সঙ্গে সরি যদি আপন মানে ভাল কাম করুথিবে আজ্ঞা দিনে বি বঞ্চি থিবে যুগ যুগ না থিব কিন্তু মন্দ কাম করুথিবে যুগে বঞ্চি দিলে কিছু কাম দেবনি আজ্ঞা মরিগলা সঙ্গে সরি তেণুকরি বাপা মা মানে ভাল কাম করবে চেষ্টা কর
ଦେଖନ୍ତୁ କୁଲାଙ୍ଗାର କ'ଣ କରୁଛି ପରର ଝିଅକୁ ଅପହରଣ କରିକି ଆଜ୍ଞା ନେଇଯାଉଛି ମୁଁ କି ଦୋଷ କରିଛି ଆଜ୍ଞା ଝିଅକୁ ଚୋରି କରି ନେଇଯାଉଛି ଝିଅ କ'ଣ କରୁଛି ଆଜ୍ଞା ମାନେ ବିକଳରେ ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକୁଛି हे प्रभु जगतनाथ जगन्नाथ हे प्रभु कालिया ठाकुर मते रक्षा कर प्रभु कण करी ए मूर्ख राक्षस बलात्कार के नि जाउची हे प्रभु तोते नहीं ना मुतल के तो सकर देली गोविंद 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 पदु गणुची मकरंगा पदु गणुची मकरंगा से मकरंद पान करी हेले तोइबे ब्रजनारी हेले तोरिबे ब्रजनारी हेले तोरिबे ब्रजनारी भगवान को आत्मकंठरे हे जगतनाथ जगन्नाथ हाँ कौन करबी ओ स्थान को जीवी हे मोर साम प्रभु उड़िला मो भेरा चौका डोला प्रभु रख रख उड़िला मो भेरा चौका डोला प्रभु रख उड़िला मो भेरा चौका डोला प्रभु रख रख उड़िला मो भेरा चौका डोला प्रभु रख लखे जोजन रे गज डाकिला भवे बराज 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 दादा पसुड़िया पद्ममुख प्रभु रख रख ଯେତେବେଳେ ଆଜ୍ଞା ଦେଖନ୍ତୁ ହଜରେ ମା ଜଗତ ଜନୀ ଦୁର୍ଗା ଜାଣିପାରିଲେ ଗୋଟେ ଝିଅକୁ ବଳାତ୍କାର କରି ଚୋରି ନେଇଯାଉଛି ପଶ୍ଚିମାଞ୍ଚଳ ଭୈମାସୁର ଅସୁର ଆଜ୍ଞା କ'ଣ କଲେ ଆଜ୍ଞା ସେଇ ଝିଅକୁ ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ଶିଲା ପଥର କରିଦେଲେ ହେ ମୋର ବିଦ୍ୱାନ ମଣ୍ଡଳୀ ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଝିଅକୁ ଶିଲା ପଥର କରିଦେଲେ ଆଜ୍ଞା ଝିଅ ହଜରେ ଗୋଟେ ପଥର ହୋଇଗଲା ଯେତେବେଳେ ପଥର ହୋଇଗଲା ଦେଖିଲା ଆଉ ସେଇ ମର୍କଟ ମନ୍ଦିର ଝିଅ ନାହିଁ आशा सुंदरी तते नहीं जीव मोर पश्चिमांचल को भैमासुर बोले मनरे चिंता न कर सुंदरी ये पाखराणी होई रही गुमरा चाल राजपुरी लारे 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 ये खंड सेनापति अछंती मोरा हजारों हजार लारे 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 ये राजनीतिक शासक करुणी मुई पश्चिमांचल लारे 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 आशा सुंदरी ये कौन है से दिव्य सुंदरी गोटे पाषाण हो गला नहीं प्रतिशोध ने प्रतिशोध मोर सिंह दरजर रखी एते प्रति पाद प्रहार करुथिबी देखନ୍ତୁ ତଥାପି ସେଇ କୁଲାଙ୍ଗାର ମନ ମାନିଲା ନାହିଁ ନା
ମୁଁ ଶିଲା ପଥରକୁ ନେଇଯିବି ଆମର ସିଂହ ଦରିଆରେ ରଖିଦେବି ଆଉ ନୀତିପତି ପାଙ୍କୁ ପାଦ ପ୍ରହାର କରୁଥିବି ହେ ମୋର ବିଦ୍ୱାନ ମଣ୍ଡଳୀ ତା ଉପରେ ଆଜ୍ଞା ଆତଯାତ ହେଉଛି ଆଜ୍ଞା ସେଇ ଶିଲା ପଥରକୁ ରଖିଦେଲା ସିଂହ ଦରିଆରେ ଆତଯାତ ହେଉଛି ତା ଉପରେ ଏତିକି ସମୟରେ ଝିଅ ମାନେ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଆଜ୍ଞା ସେ ରାଜାଙ୍କ ନିକଟକୁ ଆଜ୍ଞା ଗମନ କରୁଛନ୍ତି ଆଲୋ ଝିଅ ମାନେ କଣ ହେଲା କଣ ହେଲା ମୋ ଝିଅ ମୋର କଥା ମଞ୍ଜଲାକୁ ସେଇ କୁଲାଙ୍ଗର ଚୋରି କରି ନେଇଯାଇଛି କଣ ହେଲା ସେଇ କୁଲାଙ୍ଗର ପଶ୍ଚିମାଞ୍ଚଳର ଭୈମାସୁର ମୋ ଝିଅକୁ ଚୋରି କରି ନେଇଯାଇଛି ଆରେ ମୋର 9ଟି ପୁଅ ଏ ମୋର 9ଟି ପୁଅ ମାନେ ତମେ କଣ କରୁଛ ଜାଣିପାରିଲ ତୁମର ଭଉଣୀ ମରକତ ମଞ୍ଜଲାକୁ ସେଇ ପଶ୍ଚିମାଞ୍ଚଳର ଭୈମାସୁର ଅସୁର ଚୋରି କରି ନେଇଯାଇଛି ଯା ତାକୁ ଧାର କର ଭାଇ ମୋ ଭଉଣୀକୁ ଚୋରି କରି ନେଇଯିବ ଆଜି ଛାଡ଼ି ମାରି ଚାଲ ଆଉ କାଳ ବିଳମ୍ବନ କରି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଆମେ ଚଳିଯିବା ହେ ମୋର ବିଦ୍ୱାନ ମଣ୍ଡଳୀ ଦେଖନ୍ତୁ ବାପା ମାନେ ଏତିକି ସମୟରେ ଆଜ୍ଞା ରାଜାଙ୍କର 9ଟି ପୁଅ ତାଙ୍କର ଭଉଣୀକୁ ଉଦ୍ଧାର କରିବା ନିମନ୍ତେ ଆଜ୍ଞା ଧୀରେ ଧୀରେ ଆଜ୍ଞା ଗମନ କରୁଛନ୍ତି ଦୁନିଆ ଚଲେ ନା ଶ୍ରୀରାମ ବିନା ରାମ ଚଲେ ନା ହନୁମାନ ବିନା ରାମ ଚଲେ ନା ହନୁମାନ ବିନା दुनिया चले ना श्री राम बिना राम चले ना हनुमान बिना राम चले ना हनुमान बिना दुनिया चले ना श्री राम बिना राम चले ना हनुमान बिना राम चले ना हनुमान बिना दुनिया चले ना श्री राम बिना राम चले ना हनुमान बिना राम चले ना हनुमान बिना हनुमान बिना दुनिया चले ना श्री राम बिना राम चले ना हनुमान बिना राम चले ना हनुमान बिना राम चले ना हनुमान बिना हे मोर विद्वान मंडली जेतेबेले आज्ञा जाऊ जाऊ पथबणा होई गले अंधकार समय होई गला जेतेबेले घर अंधकार समय होई गला जंगल मध्य पशि जाइछंती जंगल मध्य गोटे भंगा मंदिर अछि ए मंदिर मध्य देखंतु हजूरे गुडे भग बाबाजी के अछि आज्ञा से बाबाजी कोन करूछि रामचंडींकर पूजा करूछि सेई मंदिर मध्य आज्ञा रामचंडींकर पूजा करूछि ए भाई रे ए रात समय हो गेला अरण्य रे रहिबा भाई कोरे कोठी रहिबा रात पाइबो क्या समय दिबा करे ए बा देखो तो की अछन जंगले सी जंगले के थिबाबो जमा काली कोलकाता वाली नहीं को खाली हाथ में चोरनी तो बाहर पुजारी का करने बा कोसी करो फला जमा काली कोलकाता वाली नहीं करबो खाली मांगो रामचंडी तोते कान देबी मा धूप भूला तो क्या है तो मार भूला भी नहीं देबार को मां जमा काली कोलकाता वाली नहीं करबो खाली मांगो ए मां जा मां केगला घंटी रे जय माता दी कोलकाता वाली नहीं करबो खाली मांगो रामचंडी जय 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 मांगो देवी जगत जननी इष्ट देवी माँ रामचंडी आशीर्वाद देता माँ ओ
मुई तोते 80 बरस हला माँ पूजा पाठ करी करी आउछे आज मते देखा देलु गो माँ सुरे बेटा हाँ? एते केतनी बरस हला न मोर सेवा शासन पे करू छे बेटा आज मुई बुला तो जुनी पानी आउ तो खानते इला सिर करी मुई आसी गले रे बेटा तते मजा ना लागे ए माँ बर देबू भाई माँ गो बर दे गो सुन हाँ बेटा एंता तो मोर बेनी है बेटा हला मोर कथा मांगा के पड़वा तोते ए माँ का तुम मम्मी को कहो गो सुन बेटा की बोला मोर क्रिया करे ना तुई जदी 10टा नर बोली बोला 10टा मुनुष मारी करी तुई मते बोली देबू तुई रकत पीनी मोर मन शांति हवा आ तो कनवे पहुंचनी लगा था मारम तंदी ए माँ 10टा मुनुष खाबू 10टा गुटे होते दिन शांति हो तारने একটি বড় সারা না বুকা সুকা কই করি মুই কেটা গুলা হই রে বেটা ये धूप बुढ़ा दिन बोदनी हमार माँ কেটা গুলা হই রে चलो ठीक है माँ দেখো टाइमी वाला देमी गो जे उधा दे नहीं था नहीं गो হালকা মুই দেইনি পারে বেটা অ্যাডভান্স বুকিং করে নে পারে देवता माने बुकिंग को लेना है ए माँ हेलो माँ बुकिंग थे जे माँ बुकिंग नहीं करना দেখো और देवी माँ टाइमी वाले মুই গলি तो जा मजा গলি टाकले उधू ছাপ ए माँ सुन तो पौधे के सुन বাহ आज तो पूरा तो थे माँ হ্যাঁ जेंजे का मना जिगे बोका पे कहना घर बुको এ বেটা মুই জগতর জননী রে বেটা যেন বেটা দুষ্ট হবা এ বেটা কে ছাড়ে ए माँ जी बोका से कहाँ आसी गो বেটা বুকা সে রে বেটা हेला माँ हेला জানো মোর প্রতিজ্ঞা आज आओ ये कुकर में करसी হে বেটা গলত কুকরা আসিবা বেটা हेला माँ हेला বলি जा মোর প্রতিজ্ঞা জানো तोर छिड़ा पटा पेट आओ जा বলি जा माँ देवता रो के नो पैमी नो 10टा गुटे ओदे मुनु सही दिले के नो बेटिया दिले बुढ़ा बुढ़ी करी पट पोटा करी झुलामी माँ अब तो देवी एक हजार के नो पैमी गाय घोड़ा तुई देवी गो माँ ए माँ ओ ए बाबू पुजारी ओ क्या किरम पुजारी ते ए माँ तुई के पट करी खड़ो जा माँ गो ओ माँ डाक नहीं यार छड़ होए ए भाई 6-7 दिन के पर गोश लागू जी गो माँ गो ओ रो मारो तो दो बुला देवी रो আরে নগটি ভাই কোন করিবা अरे भाई ঘোর অন্ধকার সময়ে मोर भाई रात्र समय রাত্র সময় কোন স্থানକୁ ଯିବା କିଏ ରାସ୍ତା ପ୍ରସା ହବ इनो डाको तो जे उजो छिला सुनता ভরত নামর ছেলে আমার উত্তর ডাক ছাড়িবা ডাক ছাড়িলে আসিবে যে অরণ্যরে কিয় আছো ভাই আমি বাচ্চা বনাই যাইছু আমাকে উদ্ধার করো रो रो मुनुष को नौजी है হে ভাই আমি রাজাঙ্কর নগটি পুଅ মানে আসি আমি পথবଣା হয়ে যাইছু तुम्हें भूल गया হ্যাঁ तुम्हार मंदिर बाबा বাবা তুমি সবু জানুছ ভূত ভবিষ্যৎ सब मते 80 बरस हला पाइनो पूजा करते আমার ব্রহ্মচারী बिल्कुल आज नहीं कोई नहीं ইহা বন্দি बिल्कुल कौन मोसो है बाबा केना पूजी आलो এনে কার বিপদ আছে केना बस भालू खेली ये बा मुई आ बोले रहू जा धर धरी अच्छा ए बा हां সবু জানি পারুছ হে মোর বিদ্বান মণ্ডলী দেখ তো বাপা মানে বেশ আমি কেতবেলে আজ্ঞা দূরযাত্রা করু কিন্তু কা ভাগ্যরে কোন লেখা দি কে কই পারিবা আজ্ঞা বেশ যাও যাও বাটরে কি অ্যাক্সিডেন্ট হেকি মরি যাଉଛି কিয়ে বাটরে আজ্ঞা ঝুంటి পড়ি কি সকধাম কৰি যাଉଛି বেশ তো কাହାର কোন হে যাଉଛି আজ্ঞা মানে কে জানি পারিব ভাগ্যর লিখন কে করিব আনো আজ্ঞা কা ভাগ্যরে কোন লেখা দি কে কই পারিব সত্য কথা আজ্ঞা সজনী